आज मैं हर आप मन बर लेके आए हौं चना चरपटी के बहुत ही मजेदार से रेसिपी संगवारी हो। त कोन कोन ला मेला म चना चरपटी खाना बहुत ज्यादा पसंद हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ साथ में आप मन एला कोन से नाम से जानथव, ओहू ला जरूर बताहू संगवारी हो। त आज के जो रेसिपी हे संगवारी हो, ओ हर बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे। अउ साथे म ये जो रेसिपी हे, ओमा एक बूंद भी तेल के इस्तेमाल नइ किए जाए। बिना तेल के ए हर एत्ते ज्यादा स्वादिष्ट बनथे। त आप मन ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखहू संगवारी हो, आप मन ला ए हर बहुत ज्यादा पसंद आही। अउ साथे म आप मन उही मेला वाला चना चरपटी ला बहुत ही आसान तरीका ले घर म भी बना सकत हव, ओ भी सेम मेला वाला स्वाद के साथ में। त आज के रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहो अउ आज चना चरपटी के मजा लेहो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हावव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त चना चरपटी बनाए बर इहाँ मैं हर देख सकत हव, ये 2 कप के करीब मटर लेहे हव। एला मैं हर रात भर पानी म भिगो के रखे रहें संगवारी हो, त एहर काफी अच्छा से भीग चुके हे। आप मन एमा हरा अउ सादा मटर दोनों के इस्तेमाल कर सकत हो संगवारी हो। त जतना भी मात्रा में आप मन ला चना चरपटी बनाना हे, वो हिसाब से आप मन एकर मात्रा ला कम ज्यादा कर सकत हव। त एत्ता म सात से आठ झन बर चना चरपटी बन के तैयार होही। त अब हमन चलथन एला उबाले के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहिली आप मन ला कुकर ले लेना हे, अउ अब हमन एमा चना ला डाल देबो। एकरे साथ में अब हमन एमा 3 से 4 ग्लास के करीब पानी डाल देबो। पानी के मात्रा ला आप मन ला थोड़े से ज्यादा ही रखना हे संगवारी हो, काबर कि एहर उबले के बाद थोड़े से गाढ़ा हो जाथे। त ओकरे बर आप मन ला पानी ला थोड़े से ज्यादा ही रखना हे। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो दू आलू। त आलू के बिना एकर जो स्वाद हे, ओहर बिल्कुल भी नइ आए। अउ आलू जो हे, एला गाढ़ा करे के काम करथे। त आप मन एमा आलू तो जरूर डालहो। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो स्वाद अनुसार नमक। एकर ले मटर अउ आलू के अंदर तक बढ़िया नमक के स्वाद जाही। साथ में डाल देबो ये एक चुटकी के करीब बेकिंग सोडा। त एहर मीठा वाला सोडा हे संगवारी हो, जेला हमन भजिया वगैरह म डालथन। त जब आप मन ऐसे सोडा डाल के एला उबालहू ना, त आप मन के मटर अउ आलू हर बहुत ही जल्दी उबल के तैयार हो जाही, अउ वो भी एकदम परफेक्ट तरीका से। आप मन ला एला बार-बार चेक करे के भी जरूरत नइ हे संगवारी हो। त अब हमन कुकर के ढक्कन लगा के एला गैस म रख देबो, अउ कम से कम एला चार से पाँच सीटी के होत ले उबले देबो। तब पाँच सीटी होए के बाद हमन ला गैस ला बंद कर देना हे, अउ जब एकर सीटी ह पूरा से खुल लिही, ओकर बाद हमन एकर ढक्कन ला खोल लेबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमन के मटर अउ आलू हर कत्ता अच्छा से उबल के तैयार हो हे। हमन ला इसने ही एला एकदम ज्यादा उबालना हे संगवारी हो, काबर कि चना चरपटी में मटर जो हे बढ़िया से उबले रथे, तभी एकर स्वाद आथे। त आलू ला आप मन ला निकाल के अलग कर लेना हे, अउ एला छोटे-छोटे टुकड़ा में काट लेना हे संगवारी हो। त अब हमन चलथन चना चरपटी बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले आप मन ला गैस म रख देना हे कढ़ाई, अउ एमा आप मन ला तेल वगैरह बिल्कुल भी नइ डालना हे संगवारी हो। त जो हमर छत्तीसगढ़ के चना चरपटी होथे, ओहर बिना तेल के ही बनाए जाथे संगवारी हो, अउ बिना तेल के ही एहर एत्ते ज्यादा स्वादिष्ट बन के तैयार होथे। त आप मन एला जरूर ट्राई करके देखो संगवारी हो, आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही। त मटर ला डाले के बाद अब हमन एमा कुछ मसाला डालबो संगवारी हो, जेमा मैं ह ले हव ये स्वाद अनुसार नमक। त ध्यान रहे, हमन पहले भी मटर आलू ला उबालत समय एमा नमक के इस्तेमाल करे रहेन, त ओकरे बर नमक के मात्रा ला आप मन ला कम ही रखना हे संगवारी हो। एकरे साथ में 1 चम्मच के करीब धनिया पाउडर, साथ में आधा छोटी चम्मच के करीब लाल मिर्च पाउडर। तीखा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा रख सकत हव, पर चना चरपटी हर थोड़े से चटपटा रथे, तभे खाए म मजा आथे। एकरे साथ में 2 चम्मच के करीब गरम मसाला पाउडर। त एकर जो स्वाद हे, ओहर गरम मसाला से ही आथे संगवारी हो। त इहाँ मैं हर खतरी वाला गरम मसाला के इस्तेमाल करत हव। आप मन एमा अपन पसंद से कोई भी ब्रांड के गरम मसाला के इस्तेमाल कर सकत हव। एकरे साथ में आधा छोटे चम्मच जीरा पाउडर। त जीरा पाउडर ले एमा काफी अच्छा स्वाद आथे संगवारी हो। त मैं हर जो जो मसाला एमा डालत हव, ओला आप मन जरूर डालहू। एकर ले आप मन के चना चरपटी हर काफी स्वादिष्ट बन के तैयार होही। त जब आप मन ला मेला म अइसे चना चरपटी मिलही, त आप मन बिल्कुल भी नइ खाहू संगवारी हो, काबर कि जे चीज ह सबले ज्यादा सुंदर दिखथे, उही हर बेचाथे संगवारी हो। त आज हमन उही मेला वाला चना चरपटी बनात हन। त जाहिर से बात हे संगवारी हो कि हमर चना चरपटी जो हे लाल दिखथे। त अब हमन एमा डाल देबो थोड़े से रेड फूड कलर। त आप मन ला जत्ता भी लाल एला रखना हे, ओ हिसाब से आप मन कलर ला कम ज्यादा कर सकत हव। त एमा खाए वाला कलर डाले ले ही हमन के जो चना चरपटी हे, ओहर देखे म बढ़िया लगथे, अउ ओला देख के ही हमन खाए जाथन संगवारी हो। अउ अब लास्ट म हमन जो आलू उबाल के रखे रहेन, उहू ला एमा डाल देबो। अउ एला कम से कम 3 से 4 मिनट तक बढ़िया से ढक के इसे पके देबो संगवारी हो। त एला देख के तो मोला अभी ले लालच आत हे। त आप मन कमेंट बॉक्स में जरूर बताओ कि कोन कोन के फेवरेट हे चना चरपटी हर। त देख सकत हो संगवारी हो, चना चरपटी ला पकत 4 से 5 मिनट के समय लग चुके हे, अउ एहर काफी अच्छा से पक चुके हे। त एकर ले ज्यादा हमन ला एला नइ पकाना हे। अउ आप मन कोशिश करू संगवारी हो, एला थोड़े से पतला ही रखे के, काबर कि एहर बने के बाद हल्का से गाढ़ा हो जाथे। त जब आप मन एला थोड़े से पतला रखो ना, तभे एहर खाए म मजा आथे। त जब भी मैं हर चना चरपटी बनाथव ना, त हमेशा मोर मन म एक ही सवाल आथे संगवारी हो, कि ये जो चना चरपटी हे, एहर मटर ले बनथे संगवारी हो, पर एकर जो नाम हे, ओला हमन चना चरपटी काबर बोलथन? अगर आप मन ला एकर आंसर पता होही, त आप मन मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहो। अउ एकर पहली भी मैं हर आप मन ला सेम मेला वाला स्वाद के साथ में चना चरपटी बना के बताए रहें, जेला आप मन बहुत ज्यादा पसंद करेव संगवारी हो, ओकर बर दिल से धन्यवाद। अउ आगे आप मन ला कौन से रेसिपी देखना हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहो। त मटर ला इसे प्लेट म डाले के बाद अब हमन एमा ऊपर ले डाल देबो बारीक कटे प्याज। त प्याज के बिना जो हे चना चरपटी अधूरा हे, अउ एमा आप मन जत्ता ज्यादा प्याज डालहू ना, एकर स्वाद हर ओतने ही अच्छा आथे। साथ में डाल देबो थोड़े से धनिया पत्ती, अउ एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो थोड़े से बारीक कटे हरी मिर्ची। त तीखा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। अउ अगर आप मन ला एला लइका मन ला देत हो ना, त आप मन एला स्किप कर सकत हो संगवारी हो। त ये लो, हमर गरमा गरम मेला वाला चना चरपटी बन के तैयार हे। सेम मेला म मिले वाला चना चरपटी कस दिखत हे ना संगवारी हो। त आप मन बहुत ही आसान तरीका ले ये चना चरपटी ला घर म बना सकत हव। काबर कि मेला जो हे, कभी कभार ही आप मन ला जाए बर मिलत होही, त काबर ना हमन उही स्वाद ला घर म बनान। अउ आप मन एला एक बार बनाहू ना, त आप मन ला एहर बहुत ज्यादा पसंद आही संगवारी हो। साथ म जब आप मन एला अपन परिवार वाला मन ला खवाहू ना, त ओमन एला खा के तो खुश हो जाही। त एक बार ये रेसिपी ला ट्राई करना तो बनथे ही। अउ आप मन मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू कि कइसे लगिस आप मन ला एकर स्वाद हर। आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहले पहुँच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।